लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। जय जोहार। अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। राजगीत अउ राज्यपाल के अभिभाषण के संग शुरू होइस बजट सत्र। 1 लाख करोड़ ले जादा के होही ए बार के बजट। 1 अप्रैल तक चलइया बजट सत्र म कुल 22 बैठक होही। मां के अवसान के बाद गहरा शोक ले उबरे मंत्री सिंहदेव के चलिस बल्ला। पसंदीदा खेल हे क्रिकेट। प्रतिष्ठित मां महामाया कप क्रिकेट टूर्नामेंट के करिस शुभारंभ। धमतरी जिला के सिहावा कांग्रेस विधायक लक्ष्मी ध्रुव अपन बर स्पेशल साड़ी बनवाए हे, जेमा छत्तीसगढ़ के राजगीत अरपा पैरी के धार लिखवाए गए हे। राजगीत लिखाए साड़ी म विधायक लक्ष्मी ध्रुव बेहद खूबसूरत नजर आवत हे। कैमरा सामने देखिस त पोज देत खिलखिला उठिस। कई जिला म भारी बारिश के बाद भी आंदोलन म डटे हे किसान। किसान मन रोड तीर खाना पकाइन अउ रोडे म बइठ के खाना खाइन, फेर गिरत पानी म घलो रोड ले जाम नइ हटाइन। अमेरिका के राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के भारत दौरा के विरोध म माओवादी मन फेंकिन पर्चा। नक्सली मन के हाथ ले लिखे पर्चा नेशनल हाईवे म मिले हे। बीजापुर म माओवादी के पश्चिम बस्तर डिवीजन कमेटी के द्वारा ये संबंध म फेंके गए हे पर्चा। छत्तीसगढ़ पाठ्य पुस्तक निगम म छपाई के काम म दू फर्म कति ले फर्जी तरीका ले बैंक गारंटी जमा करके करोड़ों के काम लेहे के बात के होए हे खुलासा। बता दन कि प्रिंटिंग के काम बर पाठ्य पुस्तक निगम ह तीन फर्म ले 20-20 लाख रुपया के मांगे रहिस बैंक गारंटी। 3 दिन ले आसमान म छाए बादल इतवार के संझा अलग-अलग स्थान म बरसिस। ठंडा हवा चले ले विदा हो चुके ठंड एक बार फेर लहुट गे हे। बिलासपुर पेंड्रा क्षेत्र म रात म होइस तेज बारिश। पीएचक्यू के पूर्व एआईजी देवनाथ के पत्नी जहर खा के करिस खुदकुशी। अस्पताल म उपचार के दौरान होइस मौत। देवनाथ सीआरपीएफ म हे पोस्टेड। विधानसभा अध्यक्ष के अध्यक्षता म कार्य मंत्रणा समिति के बैठक म बजट पेश करे के तारीख होइस तय। 3 मार्च के बजट पेश करही मुख्यमंत्री भूपेश। 1 लाख करोड़ ले जादा के होही ए बार के बजट। आरक्षक भर्ती मामला म हाईकोर्ट मानिस गंभीर त्रुटि, कहिस शारीरिक परीक्षा लेहे जाए फिर से, 90 दिन के भीतर लेहे जाए परीक्षा। रायपुर बिलासपुर हाईवे म धरसीवा के निकरानी तराई के टीआई के वाहन होइस दुर्घटनाग्रस्त। टीआई समेत छह लोगन घायल, एक गंभीर। कोरबा म इतवार के रात बांकीमोंगरा थाना अंतर्गत ग्राम शुक्लाखार तीर बांकीमोंगरा कति ले आत तेज रफ्तार बोलेरो सड़क तीर खड़े ट्रक ले टकराइस। घटना म बोलेरो म सवार दू झन के घटनास्थल म ही मौत, तीन अन्य गंभीर रूप ले घायल। मंत्री टीएस सिंहदेव बेमौसम बारिश अउ ओलावृष्टि ल लेके जताइस चिंता, कहिस तत्काल होना चाही सर्वे। लइका मन के शिक्षा बर सरकार कति ले तरह-तरह के जतन करे जात हे, फेर जमीनी स्तर म शिक्षा के हाल हे बेहाल। ताजा मामला शासकीय प्राथमिक शाला मुजगहन के हे, जिहां शिक्षिका ह स्कूल म पढ़इया छात्रा ले अपन पैर के कटवात रहिस नाखून। अब देखना होही कि शिक्षा विभाग अधिकारी महिला शिक्षक ऊपर कोन तरह के करत हे कार्यवाही। महिंद्रा ऑटो सेंटर द्वारा मनाए गए साप्ताहिक गो ग्रीन कार्यक्रम के महत्वपूर्ण हिस्सा बनिस टीम जज्बा। कार्यक्रम के दौरान करे गइस रक्तदान शिविर के आयोजन, 40 यूनिट रक्त करे गइस एकत्रित। ए रक्त ले थैलेसीमिया पीड़ित लइका मन के करे जाही मदद। धर्म, जाति अउ क्षेत्र के राजनीति ले ऊपर उठ के मनखे के भलाई बर नइ होए वाला काम बूता बर जोरहा आवाज बुलंद करे बर आम आदमी पार्टी ह प्रदेश कार्यालय रायपुर म राज्य स्तरीय बैठक म जम्मो पदाधिकारी मन सो करिस चर्चा। ए बैठक म दिल्ली के केजरीवाल सरकार के शपथ ग्रहण समारोह के आगू दिन आयोजित बैठक म प्रदेश प्रभारी अउ दिल्ली सरकार के कैबिनेट मंत्री गोपाल राय ह राष्ट्र निर्माण अउ संगठन ल मजबूत बनाए के निर्देश प्रसारित करे रहिस। प्रदेश कमेटी ह ये मिशन ल प्रदेश के जम्मो मनखे के बीच ले जाके प्रचार प्रसार करे के घोषणा करे हे। छत्तीसगढ़ म आम आदमी पार्टी के प्रदेश अध्यक्ष कोमल हुपेंडी ह ऊर्जा के संचार करत जम्मो पदाधिकारी ल कहिस, आम आदमी पार्टी दिल्ली ले जारी मोबाइल नंबर 9871010101 म मिस कॉल करव अउ आम आदमी पार्टी ले जुड़व अउ काम के राजनीति ले राष्ट्र अउ प्रदेश निर्माण करे के नारा ल जम्मो मनखे म बगराना हे। कहिस, ये मामला म छत्तीसगढ़ म अभी तक 58,728 मनखे आम आदमी पार्टी ले जुड़ गे हवय। मस्तूरी क्षेत्र के ग्राम चिल्हाटी म भागवत कथा अउ श्री राम कथा के अनूठा आयोजन करे गे हे। ये गांव म पाछू कई बछर ले नवधा रामायण के आयोजन करे जावत रहिस हे। फेर ए बार जम्मो गांव वाला मन कति ले आस्था के अनूठा संगम श्री राम कथा अउ भागवत कथा के आयोजन करे गे हे। आप मन ल बता देवन कि भिनसरहे 7 ले 10 बजे तक हवन, मंझनिया 2 ले 5 बजे तक भागवत कथा अउ रात 8 ले 11 बजे तक संगीतमय श्री राम कथा के आयोजन करे जात हे। एमा कथावाचक पुरोहित शैलेश तिवारी, रमेश तिवारी अउ गौरव जोशी नगोई वाले हवय। ये आयोजन 18 फरवरी ले शुरू हो गे हे, जेन ह 28 फरवरी तक चलही, जेला सुने बर क्षेत्र म भारी संख्या म श्रद्धालु मन पहुंचत हे। बिल्हा के मंगल sponge and steel private limited company के मजदूर ऊपर होइस जीवलेवा हमला। ए फैक्ट्री बिल्हा म स्थित हे। इहां के मजदूर चंद्रकांत वीरवंश ऊपर अज्ञात हमलावर मन मंगल स्पंज फैक्ट्री म जबरदस्ती भीतर खुसर के हमला कर दिहिस, जेमा चंद्रकांत के घेंच म चाकू, धारदार हथियार ले वार होए हे, जेखर बिल्हा सरकारी अस्पताल म इलाज चलत हे। फिलहाल पूरा मामला म पुलिस जांच म जुटे हे। राजधानी म बुजुर्ग मन बर बनाए गए बापू के कुटिया के नाम म घोटाला करे के मामला आहे आघू। कई जगह म चोर मन ह पार कर दिए हे सामान, त उहें समिति के मन ह कर लिए हे सामान ऊपर कब्जा। आजकल के लइका मन थोरकुन डांटे म ही घर ले भाग जाथे। ओमन ला जरा भी फिक्र नइ होवय के उखर ले चले जाए ले घर वाले मन के ऊपर का गुजरही। ताजा मामला भानुप्रतापपुर ले आए हे आगू, जिहां अपन मां के डांट ले नाराज होके एक मासूम लइका घर ले स्कूल बर निकलिस अउ ट्रेन म बैठ के भाग गइस। ट्रेन म टीटी पकड़िस, वापिस भेजे जात हे घर। तीसरी क्लास म पढ़थे लइका। रिश्वत लेत रंगे हाथ गिरफ्तार होइस एसईसीआर ऑफिस सुपरिटेंडेंट। बिल पास करे के एवज म मांगे रहिस 25,000। राजधानी के बीटीआई ग्राउंड म आयोजित पुस्तक मेला के हो गे हे समापन। पुस्तक मेला म रहिस साहित्य प्रेमी मन के भीड़। 10 दिवसीय पुस्तक मेला म विभिन्न साहित्यकार मन लिहिन हिस्सा। 10 दिन म करीब 90,000 पुस्तक के होइस बिक्री। आम जनता मन साहित्यकार मन ले होइन रूबरू। भाटापारा म चोरी के मामला लगातार बढ़त हे, जेमा पुलिस ह मामला मन के प्रति गंभीरता से कार्रवाई करत हुए कॉम्बिंग गश्त चालू करिस, जेमा सफलता के रूप म 18,000 कीमत के छह बंडल इलेक्ट्रिक वायर के संग चार आरोपी पुलिस के गिरफ्त म आइस। उहें, 2 दिन पहिली स्टेशन मेर चोरी के नियत ले एक ठन दुकान के ताला तोड़े के प्रयास करे गए रहिस हे, जेला पुलिस ह बिलासपुर ले गिरफ्तार करिस। पुलिस ह संबंधित धारा अंतर्गत कार्रवाई कर भेजिस जेल अउ बाल सुधार गृह। भाटापारा शहर थाना के हे मामला। ये मामले जो है, अभी विगत सप्ताह में थोड़ा बढ़ोतरी हुई है, जिस पर अंकुश पाने के लिए कल हमने रणनीति बनाया और उस रणनीति के तहत हमने कार पार्टी बना करके लगभग 35 का स्टाफ, 35 आरक्षकों का स्टाफ लेकर के पूरे शहर में को हमने खंगाला। उस दौरान चार लोग जो है, चार चोर यहाँ कॉलेज बिल्डिंग के पास तार चोरी किए थे, तो तार सहित चोरी के माल वसूलका के सहित पकड़ा। नहीं, एक दुकान का ताला तोड़ने की कोशिश किए गए थे दो लड़कों ने। उसमें भी दो आरोपियों को बिलासपुर सरकंडा से पकड़ कर लाया गया है। दोनों माइनर बच्चे हैं और उनको अभी यहाँ पर न्यायालय में पेश कर जो है बाल परीक्षण के लिए भेजा जा रहा है। अब मौका हे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।